नमस्ते प्रणाम। हम रजनीता भोजपुरी ब्लॉग रउआ सभे जानते होखे लो अनेकी लो जानत त जाने की कोशिश करी लोगिन। और आज सुबह सुबह देखी लो कितना कुहासा पड़ल बाटे। आज तो सुबह हम बिछाना पर से जब उठनी हा बाहर निकलनी हा तो देखते नहीं कि पूरा गांव कोहरा में ढप गईल बाटे। इतना कोहरा पड़ल बाटे जे पूरा गांव पूरा घर ढक गई रहल बाटे कोहरा के मारे। तो वही इतना ठंडी में और इतना कोहरा में रउआ सभे देख सकता इन लोग उठ के झाड़ू पोछा कैनी है। जैसे कि राखी चूल्हे से राखी निकाल के झाड़ू लगा के आ चूल्हा लीप के ठीक ना ओकरी बाद से सागो काट के रखले रहनी है। और हम वीडियो ना बना पानी हाँ काहे से कि बहुत अंधेरा अंधेरा रहला, इतना कोहरा रहला कि कैमरा में दिखाइए ना देत रहल हटे। तो कैमरा चालू कैल हम फिर बंद कर देहमी, हम ना देखा पावी। तो इतना कोहरा में इतना ठंड में हम सारा काम कैनी और सारा काम कैला के बाद से रउआ सभे देख सकतानी लो सरसों के साग हम धोवतानी। सरसों के साग हटे और पालक ह और अरुई के पत्ता हटे, मतलब मेरौनी बाटे सब कुछ। तो रउआ सभे देख सकतानी लो। और अभी भी इतना कोहरा बाटे, इतना कोहरा और ठंडी भी मतलब इतना बना कि गोड़ हाथ इतना बन बनाता कि पानी छुए लेके हिम्मत नहीं करत ठीक ना। और गोड़ तो इतना कठुआता कि चले के हिम्मत नहीं करत ठीक ना। और मैं थोड़ा थोड़ा हवा भी चलत बाटे, ठंडी बढ़ गईल बाटे। अब ठंडी अब ना बढ़ी तो कब बढ़ी, इतना ठंडी बाटे जे ठंडी तो बढ़ते बा। तो ठंडी बढ़ गईल बाटे, अब ठंडी अब ना बढ़ी तो कब बढ़ी। काहे से कि 2 महीना ठंडी पड़ेला, बढ़िया ठंडी 2 महीना पड़ेला, पूस आ माघ 2 महीना। तो इरा और खरवास चढ़ गईल बाटे। नहीं अभी खरवास नहीं चढ़ल, 14 के शायद खरवास चढ़ी और 14 के खरवास चढ़ी ठीक ना। तो रउआ सभे देख सकता इन लोग कि खरवास मतलब ई हटे अगहन पूस। पूस अगहन तो बीत गईल, ई पूस हटे। हाँ ई पूस ह, पूस मतलब चढ़ल बा ठीक ना। तो पूस चढ़ल बा, 1 महीना पूस रही ओकरी बाद से माघ चढ़ी। तो खिचड़िया माघ में न पड़ेला, 1 दिन पूस में और 1 दिन माघ में पड़ेला न। तो उतरते पूस और चढ़ते माघ पड़ेला खिचड़ी। तो ई हटे पूस, पूस आ माघ 2 महीना दबा के ठंडी पड़ी ठीक ना। ओकरी बाद से फागुन से तो दुलरुआ जाड़ पड़े लगी। लोग ना कहेला कि आधा माघे कमहर कान्हे, तो आधा माघे कमर कान्हे ना रहेला, बट फागुन से ठंडी कम हो जाला, दुलरुआ जाड़ पड़े लगेला। लोग कहेला दुलरुआ जाड़, तो फागुन से दुलरुआ जाड़ पड़े लगेला और ठंडी बिल्कुल ना रहेला। लेकिन हमरा देखे से तो ठंडी ओनिए का और ज़्यादा लगेला, जैसे कि सांझे बिहान ठीक ना। तो अभी ठंडी शुरुआत भइल बटे, रउआ सभे देख सकत इन लोग। साग काट के धो के चूल्हे पे चढ़ा दिले बनी और देखी लो कितना कोहरा कोहरा बाटे। 7 बज गईल बा, 7 बजे तक अभी इतना कोहरा बाटे। ई सासू माँ सोहथा लगौले बनी, गोरु माल बाड़ा सन, भैंस बिया पाड़ी बिया और पाड़ा बा। तो रउआ सभे देख सकत इन लोग। और ई तुलसी जी के बगीचा हटे और कहरा अभी भी बाटे, धीरे धीरे करके साफ हो जाई हमके लागता। देखी लो हम आग जलावतनी चूल्हे में। तो कहनी है कि माने लकड़ी लगा के और गैठा वैठा डाल के चूल्हा में चल जानी ना, तो सुनगत रहेला धीरे धीरे। तो धीरे धीरे सुनगत रही तब तक ले आदमी कोनो काम अपन क लिहल जाला। तो अभी तो हम नहैलहु नहीं कि सारा सामान इकट्ठा कर देले बानी, पानी भी चला के रख लेले बानी। अब चूल्हा फूक रहल बानी, आगी मतलब बार के सुनगा के हम चल जब नहाए ठीक ना।
तो देखी लो कितना गजन होता है यहाँ से धराव में। इतना शीतलहरी बाटे ना कि सब लकड़ी भीज गई बाटे शीतलहरी के मारे। ठीक बा तो अब हम चल तनी नहाए, रउआ सभे देख सकत है। ठीक ना, हम नहा के आ गई नी। हमनी के घरे हिंगा माठा महाला बनाओ तनी और माठा निकल जाई और घी निकल जाई, देखते बनी। ठीक ना, तो हमनी के घरे हिंगा माठा महाला तो बहुत सारा घी बटरा जाला। बटोर के रखे के चाही घी। ठीक ना, तो सब्जी में देख लो सब्जियों बनता अनेक और सब्जी में बनता चना के आलू के सब्जी बनता और भात बनता और हेदे माठा माई के धैले है सब की कोरी है ना माँ। और करिका तो की कोरिया निकाल दी। अरे वह सब देख सकते हैं लोग कि यही भगाना में मतलब दही जामा रहल हटे तो यही में महाइल बटे है सब लौकत तन है सब की कोरी है। एमे जन काला काला लौकत तन की कोरी हटे। ठीक ना, तो वह सब देख सकते हैं लोग कितना अच्छा छोटकी कराई लिया। और हमने देख लो पापा जी क्या करते नहीं छोटकी कराई। अब बबनिया उठ गई बिया तो तैयारी होती है। अच्छा आज तो लैया बांधे के बा खाए के बन जाला तो लैया तो आज हमरा घरे लाई बनाई। ठीक बा, रोलो आइम लो सब कोई एक गो लाई लेके जाएम लो। और देखी लो सासू माँ कितना बढ़िया से कढ़ाई में निकाल के रखा था नहीं ताकि वही कढ़ाई में खरावल जाए घीवा के। और हमार छोटा वाला बेटा देखी लो आके चूल्ही के पास मुड़ी गाड़ के बैठल बा। मुड़ी गड़वा ऊपर तक सोनी चल जाला तो काट देता त सब जना बोलो तीर पहले बताओ अंकित में क्लास मरलो से कि ना मरलो से। अब सबूत निकल गई। दिला तो ला दो कारी गाने या पूछो ना। मम्मी हट गई हमरा चौ हटावा तरह का दका चुतरा का पर कहनी हम बजावत हट गइलो होकरा के ले ला ला फिर मोट वाला हनु जान तू और ये नहीं रही केंगा लोग भाई सब छोड़ दे छोड़ हन तक सब कोई अंता कलो लगिए ना पूरा पूरा के लाई बन है बस दूध लाई का। तो देखी लो एगो बंदर बहक के आ गइल बाटे और खाना उना बना लेल बनी। घर में उड़ास के सब लेके चल गइल बनी। अभी तेल बा आइजा अभी नमक के डिब्बा बाटे। आ देखी लो बंदर ऊपर चढ़ल बा लौकत नहीं खे एकदम पुतली भागल बटे लौकत नहीं खे। ठीक ना, तो खाने में बनावे के टाइम में आ जाला बंदर बहुत परेशान करेला। जब खाना बनावे के टाइम होला ना तो वही टाइम पे वो पहुँची आवेला जानी लो। तो देखी लो सासू माँ गोबर उबर उठा के लेके जा तनी। खाना बन गइल बा सबे लोग खा पी ले बानी लो। और देखी लो इतना गोहरा पथले बनी सासू माँ सोथा लगा धैले बनी। और देखी लो जो हो जंगल में लौकत में बहुत बढ़िया कोहड़ा फरा रहा लटे बहुत सुघर
लुका लुका का फरला तो हमने के तुर तर के लेके आईने जा। और रउआ सभी देख सकत इन लोग। एगो बंदर आयल बटे, ओकरी बाद से सब धीरे धीरे बंदर आ जइहे सो। रउआ सभी देख सकत हैं लोग। देखिए यही पर रख के वीडियो बनाए नहीं तो हिज में का करनी है, मैं मोबाइल खोसे नहीं और यही से ढक देनी कि मतलब सीट के पानी ना पड़ी, ठीक ना। बहुत सावधानी से बनाए के पड़ेला वीडियो। हमरा आज कई दिन हो गई मशीन पर बैठले, कपड़ा सिए के बटे, तो हमके टाइम नहीं के मिल पावत कि हम कपड़ा भी सी ली अपन। जैसे ही कपड़ा कटिंग करके रखले बनी, ठीक ना, खाली ब्लाउज के बाजू कटिंग करे के बटे, तो हमरा टाइमे नहीं के मिल पावत। काल तो हम सारा दिन वीडियो एडिट कैनी और दिन छुट्टी चुकी होता। खाना बनावनी 8 बजे ले, 8 बजे के बाद सबके खाना खिया पिया के और वीडियो एडिट करे बैठनी। तब वीडियो एडिट करे में 2 घंटा हमके टाइम लग गई। थंबनेल वंबनेल सब बनौनी और ओकरी बाद से ना सब काम कैनी, तले मुधार हो गई एकदम से ना, साँझ हो गई। तो सब काम वहीं करे के पड़ रहे, हम वहीं बटला ही बनी, दोसर कोई है नहीं के काम करे वाला। तो अपना काम धंधा में हम ला गई। फिर रात के वीडियो अपलोड कमी है ना, काहे से कि नेट बहरिए काम करता, घर में तो काम करते नहीं खे। तो वीडियो अपलोड कैनी और सुबह छोड़े के रहला 8 बजे। तो 8 बजे हम वीडियो एगो अपन डालले बानी। रउआ सभे जाई लो हमारे चैनल पर देखी लोगिन, बहुत बढ़िया बहुत धमाकेदार हम वीडियो डालले बानी। रउआ लोग को बहुत अच्छा लगी, बहुत पसंद आई। रउआ सभे हमारे वीडियो के देखी लोगिन और अपन प्यार दुलार हम पे बनौले रही लोगिन और हमरो के आगे बढ़े के मौका दी लो, ठीक ना, ताकि हमहू आगे बढ़ी, हमहू अपने बाल बच्चा खातिर कुछ कर सकी, ठीक ना। और बहुत मेहनत करेनी, बहुत मेहनत करेनी, जान जाए कि वीडियो बनावे में, खाना बनावे में, ओकरी बाद से सारा काम करे के बाटे, ठीक ना। तो सारा काम कैला के बाद में ब्लॉगिंग करे के बाद, ओकरी बाद एडिटिंग करे के बाद, थंबनेल बनावे के बाद बहुत मेहनत लागेला। और वो सब वीडियो ना देखी नीलो नु तो बहुत ज़्यादा तकलीफ लागेला मन में, ठीक ना।
तो देखी लो एगो बंदर बहक के आ गइल बाटे और खाना उना बना लेल बनी। घर में उड़ास के सब लेके चल गइल बनी। अभी तेल बा, आइजा अभी नमक के डिब्बा बाटे। आ देखी लो बंदर ऊपर चढ़ल बा, लौकत नहीं खे, एकदम पुतली भागल बाटे, लौकत नहीं खे, ठीक ना। तो खानवे बनावे के टाइम में आ जाला बंदर, बहुत परेशान करेला। जब खाना बनावे के टाइम होला ना तो वही टाइम पे वो पहुँची आवेला, जानी लो। तो देखी लो सासू माँ गोबर उबर उठा उठा के लेके जा तनी। खाना बन गइल बा, सबे लोग खा पी ले बानी लो। और देखी लो इतना गोहरा पथले बानी सासू माँ, सोथा लगा लगा धैले बनी। और देखी लो जो हो जंगल में लौकत है में बहुत बढ़िया बढ़िया कोहड़ा फर रहा लटे, बहुत सुघर सुघर लुका लुका का फरला। तो हमने के तुर तर के लेके आईने जा। और रेवा सभी देख सकत इन लो। एगो बंदर आयल बटे, ओकरी बाद से सब धीरे धीरे बंदर आ जइहे सो। रेवा सभी देख सकते हैं लोग। देखिए यही पर रख के वीडियो बनाए नहीं तो हिज में का करनी है, मैं मोबाइल खोसे नहीं और यही से ढक देनी कि मतलब शीत के पानी ना पड़ी, ठीक ना। बहुत सावधानी से बनाए के पड़ेला वीडियो। हमरा आज कई दिन हो गई मशीन पर बैठले, कपड़ा सिए के बटे। तो हमके टाइम नहीं के मिल पावत कि हम कपड़ा भी सी ली अपन। जैसे ये कपड़ा कटिंग करके रखले बनी, ठीक ना, खाली ब्लाउज के बाजू कटिंग करे के बटे। तो हमरा टाइमे नहीं के मिल पावत। काल तो हम सारा दिन वीडियो एडिट कैनी और दिन छुट्टी चुकी होता। खाना बनावनी 8 बजे ले, 8 बजे के बाद सबके खाना खिया पिया के और वीडियो एडिट करे बैठनी। तब वीडियो एडिट करे में 2 घंटा हमके टाइम लग गई। थंबनेल वंबनेल सब बनौनी और ओकरी बाद से ना सब काम कैनी तले मुधार हो गई एकदम से ना, साँझ हो गई। तो सब काम वहीं करे के पड़ रहे, हम वहीं बटला ही बानी, दोसर कोई है नहीं के काम करे वाला। तो अपना काम धंधा में हम लाग गई। फिर रात के वीडियो अपलोड कमी है ना, काहे से कि नेट बहरिए काम करता, घर में तो काम करते नहीं खे। तो वीडियो अपलोड कैनी और सुबह छोड़े के रहला 8 बजे। तो 8 बजे हम वीडियो एगो अपन डालले बानी। रउआ सभे जाई लो हमारे चैनल पर देखी लोगिन, बहुत बढ़िया बहुत धमाकेदार हम वीडियो डालले बानी। रउआ लोग को बहुत अच्छा लगी, बहुत पसंद आई। रउआ सभे हमारे वीडियो के देखी लोगिन और अपन प्यार दुलार हम पे बनौले रही लोगिन और हमरो के आगे बढ़े के मौका दी लो, ठीक ना, ताकि हमहू आगे बढ़ी, हमहू अपने बाल बच्चा खातिर कुछ कर सकी, ठीक ना। और
बहुत मेहनत करेनी जान जाए कि वीडियो बनावे में, खाना बनावे में, ओकरी बाद से सारा काम करे के बाटे, ठीक ना। तो सारा काम कैला के बाद सही में ब्लॉगिंग करे के बाद, ओकरी बाद एडिटिंग करे के बाद, थंबनेल बनावे के बाद बहुत मेहनत लागेला। और वो सब वीडियो ना देखे नीलो नु तो बहुत ज़्यादा तकलीफ लागेला मन में, ठीक ना। रोज के रोज लाइट काट देता, लाइट के बहुत ज़्यादा प्रॉब्लम हो जाता है। और इना जे लाइट कटता तो झपदे आ जाई, लेकिन लाइट झपदे आवत नहीं है, पता ना काहे एंगा होता है। हमके तो लागत है कि सरकार फ्री के लाइट दे तारन, वही से कट कर देता रहे मोदी सरकार, ठीक ना। तो हमके तो यह लागता कि फ्री में लाइट जरत है। तो अब लोग का करता जे बिजली से लोग एथी करता, खेत उत पटौनी उटौनी करे लगता, ऐसे हमरा बुझाता कि लाइट काटल शुरू कर देता है, ठीक ना। तो लाइट कट जाता, कभी कभी इतना प्रॉब्लम होता लाइट के ना, जी का बताई। और कल बाटे हमने के पानी कल बाटे, बट तनी खराब हो गई बाटे, उतना पानी ना देला। मोटर लागल बा, मोटर से आदमी सारा काम कर लेनी, धोअल मलल, नहायल धोआल, फीचल फाचल सब कुछ कर लेनी। अब गरू माल के नाद भरे के रहेला तो सासू माँ का करेनी कि मोटरे से भर लेनी, ठीक ना। तो तनी दिक्कत होता, लाइट भाग जाता, रोज के रोज लाइट काट देता। ये नियम बना देले बा कि रोज लाइट काटता तो 2 घंटा 3 घंटा के बादे देता, कबू कबू तो कटता तो 5-6 घंटा के बाद लाइट देता। बहुत ज़्यादा प्रॉब्लम हो जाता लाइट के। तो रोल सब के यहाँ लाइट कटता कि खाली एगो हमरे के यहाँ कटता, कमेंट बॉक्स में बताएं लोग ये लाइट कहाँ कहाँ कटता, ठीक ना। और हमारा गांव में तो लाइट बहुत ज़्यादा कटता, ठीक ना, बहुत ज़्यादा लाइट कटता। रोल लोग के यहाँ लाइट कटता कि लाइट रहता दिन रात। हमरे के यहाँ तो दिन में रहता, दिनों में काटता तो 2-3 घंटा के बाद देता, रात में तो पूरा रात काट देता लाइट, बहुत ज़्यादा दिक्कत होता। और सुबह हमने के सूता तनी जाना बना खा के, तो बिहान माने कब बिहान होता हमने के पते नहीं के चलत, काहे से कि कुंडा लगा रहता अंदर से, लाइट रहते नहीं खे। जाड़ा के दिन बटे कम्बल में आदमी लुकाई रहता, तो बुझाता ना कि अभी बिहान नहीं खे भइल, थोड़ा और सुत रही करते करते लेट हो जाता। रोज के रोज उठा तनी हम तो उठा तनी 5 बजे, पहले हम उठा तनी 4 बजे,
3 बजे 4 बजे ऐसे ही उठत रहनी है, लेकिन अब तो बहुत ज़्यादा लेट हो जाता है। तो तनी डांट सुने के पड़ता, माने जो लइका पढ़त रसन त टाइम से लइकन के खाना ना बनी तो डांट सुनही के पड़ी ना, लेट हो जाता है स्कूल के, ठीक ना। तो यह सब बात बाटे। तो देखी लो, सुबह से माने हमरा तनको फुर्सत नहीं मिलत, दिन छोट होता आ काम ज़्यादा पड़ता करे के, ठीक ना। तो सुबह से लेके शाम तक ले हमारी ये रूटीन बाटे कि कितना खटनी पड़ता। आ खटे के तो पड़बे करी भाई, जब गांव देहात में आदमी बाटे, गिरहत में जन्म लेले बा तो करही के बाटे, की करी, सब तो करही के बाटे। बाल बच्चा संभारे के बा, ओइमे खाना पानी धोवल मलल फींचल फाँचल सारा कुछ करे के बाटे, ओइमे लइकन के संभारे के बा, आ वही में वीडियो बनावा, एडिट करा, थंबनेल बनावा, ठीक ना, और पब्लिक के आगे परोसा सब कुछ करे के बाटे। तब एबरा तो रात हो गइल बाटे, रात हो गइल बा। एबरा खाना वाना बना उना लेले बानी, सब कोई खा पी लेले बानी लो, लइका फइका सब सुत गइल बा। का हो, बिछाना उछाना ना होई? ये हमारा स्वयं घर रहने का, हमारा स्वयं घर रहने का। अच्छा। तो देखी लो, सूती के बोरा बिछाले बानी यहाँ सुबह तक ले, ठंडी पड़ता था। और देखी लो हमरा मशीन के कादा सब भइल बाटे, मशीन हमरा चलावले कितना दिन हो गइल बाटे, लेकिन हम सोची नहीं जे अब चलाएम, अब मशीन चलाएम, अब मशीन चलाएम, चला ना पाए नहीं, ठीक ना। तब हमने के चलते हैं आप सूते रो सूती लो। अब हमने के अपना ओढ़ना में घुस गइल बनी जा, ठीक ना। ये मेरी भाभी है, मैं इनकी ननद हूँ। देखी लो इनके दिमाग, खाली देह भर बढ़ल बा, बुद्धि नहीं के बढ़ल, इनके देह बढ़ के एकदम आकाश हो गइल बाटे, आ बुद्धि इनके पास नहीं है। तो बुद्धि धीरे धीरे होई, ठीक ना। जैसे जैसे उम्र बढ़त जाई वैसे वैसे बुद्धि ज्ञान सब कुछ होते जाई। Oh my God. ओ माय गॉड, ठीक ना। तो ठंडी इतना पड़त है जे बाप रे बाप, ओढ़ना में घुसला के बाद निकले के मन नहीं करत, ठीक ना। अब ये सुतल सुतल अब उठल जाइए क्या हाली भी सहारा 4 बजे, 4 बजे के हाली उठे के बाद, ठीक ना। आ देखी लो, दू को कम्बल साट के हम निकल ले बने जा, एगो ई बटे आ एगो ई बटे। इनके पापा तो कहत रहने कि कम्बल और निकाल ली हलो, रजाई हमारा पास बाटे, लेकिन सिंगल जाते ला ये लोग के पसंद ना पड़ेला। ये लोग कहे लो जे रजाई उड़ल जाई ना तो हमने के दबा जल जाई, ठीक ना। तो ऐसे में डबल नहीं के सिंगल बाटे, तनी भारी बाटे, तो ऐसे ये लोग के पसंद ना आवेला। ई कम्बल ओढ़े ला लो, ठीक ना। तो आवाज कम कर। तो देखी लो हमने के आके सुत गइल बानी जा। कुत्ता है बड़ा सन का।